आज के ब्लॉग के शुरुआत होत हवय छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक के चक्कर कटाई म संगवारी हो। तो अभी हमन आ गए हन पेट्रोल टंकी पेट्रोल भरवाए बर। तो हमन पेट्रोल पानी भरवाएन त हमन के अचानक से मूड बन गे संगवारी हो कि चलो चलथन मायके घूमे, है ना, घूम फिर के आबो अइसे करके। तो अभी मैं पहुंच चुके हूँ मोर मायके म। घर म कोनो नइ रिहिस संगवारी हो, अउ थोड़ा कन देर बाद म जो है अम्मा ह बारी ले साग सालन सिलाए चल रिहिस हे हमन के लिए। तो देखो, एदे समोसा लाए रहेन, तो सबो झन मिलजुल के आनंद लेन संगवारी हो। आधा घंटा बैठेन, तहाँ ले घर आए के बेरा होगे, काबर कि हमर इहाँ अम्मा ह चल रिहिस हे शादी म, तो तुरंत घर आना पड़िस संगवारी हो, है ना। तो छुट्टी ले डारेन अम्मा करा। अउ एदे मौसम ह एकदम खराब हे संगवारी हो, जाए पाबो कि नहीं पाबो, अइसे लागत हवय। घर ले निकलेन तहाँ स्कूल ले आत रहय मोर छोटे भाई ह, तो एला मैं भेंट डारेंव ना, तो मोला बहुत अच्छा लगिस संगवारी हो। मायके जा अउ सब कोई ला देख डारबे ना, तो बढ़िया लागथे संगवारी हो, है ना। तो ए हरे मोर छोटे भाई, मोर संस्कारी भाई, देखो एदे। तो संगवारी हो, थोड़ा कन देर बाद जो है पानी ह गदोर गदोर के गिर दिस संगवारी हो, एकदम